तो भाई लोग आज हम जौन गाना के बारे में बात करे वाला हूँ खेसारी लाल यादव वो गाना और गाना का नाम ये है कि बिया जौन बा उ बिहार में होई। तो हम लोग तो जानबे कर उनकी खेसारी लाल यादव जो नमा उ ट्रेंडिंग स्टार है मतलब तो उनके बता दें कि उनको जौन गाना रही उ ट्रेंडिंग में चलबे करला। तो इहो जौन गाना बा उ ट्रेंडिंग में चलत बा उ 4 नंबर ट्रेंडिंग में इसमें गाना चलत है। आई गाना जो हम टाइम में हम शूट कैले हैं 2 हफ्ता हो गए भाई लोगन। आई गाना पे जौन बा उ 10 मिलियन पे व्यूज आ गई मतलब बहुते ज़्यादा पे व्यूज आ गई। तो ये गाना मतलब ठीक ठाक है, सुने में बहुत ही अच्छा है। तो लोग सुन ले तो ठीक बा, नहीं तो जाके सुन लिया लोग एक बार हमारी कला से। उससे मेरा क्या फायदा। तो ये गाना का तो लोग के स्टोरी बता दी। तो खेसारी भैया जो नवा न एगो सॉरी मैडम से मतलब पूछे न कि तोहर बिया कहाँ हुई, मतलब कि तू कहाँ का पियर साड़ी पहनबू। तो मैडम ये कहले कि जहाँ मतलब भोजपुरी खूब बोलल जाला, मतलब जहाँ खूब मतलब बातचीत खाली भोजपुरिया स्टाइल में होके वही मतलब मोर शादी हुई, मतलब कि बिहार में मोर शादी हुई। तो बस ये कहने के मतलब बोलल जाला जहाँ भोजपुरी सबसे ज्यादा बिहार बिहार में हुई। बोलल जाला भोजपुरी बाबू जहाँ तो इतनी बात सुन के मतलब खेसारी भैया खूब टेंशन हो जाला, मतलब कि बिहार में जौन बा मतलब यूपी भल चाहे बिहार भयल जहाँ यहाँ कुल मतलब भोजपुरी बोलल जाला। तो मतलब बिहारे के मान लन। तो ई बिहार में ही कहत हूँ कि वहाँ जौन बा 12-12 घंटा मतलब लाइन कट जाले। तो ना पंखा उंखा कुछ ना चली, मतलब कि गर्मी होखे लगी। तो खेसारी भैया मतलब ये कहना कि तू मतलब शहर का हूँ, गाँव में जाके 12 घंटा लाइन ना रही तो पंखा उंखा कैसी मजा ले पैबू। तो जो सॉरी मैडम यहाँ रहे खेसारी भैया के बात ना मान ले, मतलब वो कहले कि 12 घंटा मतलब लाइन ना आई राते में कौनो बात ना, मतलब कि जो हम दिया बार के मतलब कि अपन पिया जी के देखा बा मतलब कि गर्मी हुई तो हमारे पिया जी मतलब कि बेना डोलैया राती में। तो गाना मतलब ये बात है खेसारी भैया मतलब मैडम के मतलब खूब समझाना कि जो सॉरी के मजा जाओ गाँव में ना मिल पाई, लेकिन जो मैडम जी यही मतलब वो कहना कि हमारे बिया जौन बा बिहार में हुई, मतलब भोजपुरिया वाला लड़का से हम शादी कर के रह। तो बस ये गाना मतलब देखावल गइला ना। तो गाना के तू ना सुन ले भैया तो सुन लिया जाके बस, और गाना तो तू सुन ले तो ठीक बात ही भाई लोगन। आना तो वीडियो बंद कर जाती या मिलत है अगला टॉपिक पर।